नवग्रहे दोषे वदतं ध्यातत्रस्तु ध्यावयातत्रस्तु अतिशीघ्र विभागावृतस्तु व्यावारत्रस्तु धनलाभलक्ष्मी विभागणाक्षर आशीर्वादविद्यसिद्धस्य अतिशीघ्र विभागाविद्यसिद्धस्य सर्वरोगनिवारणविद्यसिद्धस्य श्रीमन्महाश्री कर्पकवती देवी विभागणाक्षर आशीर्वादविद्यसिद्धस्य उन्देव्ये नमः सुन्दरिण्ये नमः भुवनेश्वर्ये नमः एकसुन्दर्ये नमः महामन्त्राय नमः एकाग्राय नमः एकनायिन्ये नमः एकरूपिण्ये नमः मनोन्मन्ये नमः षोडशस्वरूपिण्ये नमः शङ्करामधनभक्तिन्ये नमः बिन्दुरूपिण्ये नमः पराशक्तिन्ये नमः योगिन्ये नमः पापनाशिन्ये नमः दयारूपिण्ये नमः वैष्णविन्ये नमः भक्तिप्रियाय नमः महाघोराय नमः शिवरूपिण्ये नमः विष्णुरूपिण्ये नमः सूक्ष्मरूपिण्ये नमः पुरण्याय नमः पूर्णाय नमः पवित्राय नमः पद्मधारिण्ये नमः इन्द्राण्ये नमः ईशान्ये नमः पार्वतीन्ये नमः नारायण्ये नमः महालक्ष्मीन्ये नमः महादेवीन्ये नमः सुमङ्गलाय नमः नारिण्ये नमः वायुवेगिन्ये नमः महान्यान्ये नमः लिङ्गेश्वरिण्ये नमः परमेश्वरिण्ये नमः वेदमन्त्राय नमः अघोराय नमः अधाय नमः अनन्तकोशप्रियाय नमः सत्योज्जलवासिन्ये नमः षोडशकारूपिण्ये नमः त्रिस्ताय नमः त्रिनेत्रप्रतिन्ये नमः पद्मरूपिण्ये नमः पद्माय नमः हरिवल्लभाय नमः त्रिरूपप्रतिन्ये नमः महारूपप्रतिन्ये नमः आकाशरूपिण्ये नमः डमरुकेधारिण्ये नमः खड्गाङ्गधारिण्ये नमः खड्गधारिण्ये नमः कमलधारिण्ये नमः मूषकधारिण्ये नमः सिद्धिधारिण्ये नमः अनुग्रहप्रियण्ये नमः अनुरूपिण्ये नमः महामङ्गल्ये नमः मङ्गलप्रतिन्ये नमः कन्धाय नमः समुण्डिकाय नमः चण्डिकाय नमः अम्बिकाय नमः सर्वेश्वरिण्ये नमः वेदवेद्यन्ये नमः शुभमङ्गलप्रतिन्ये नमः वैष्णविन्ये नमः शिवगौराय नमः कैलासमूर्तिन्ये नमः श्रीमन्महाश्रीकर्पकवतीदेव्यै नमः प्रकृतिये नमः प्रकृतिये नमः विद्याय नमः सर्वोदयप्रदाय नमः सर्वविदाय नमः गुह्याय नमः सुप्रदाय नमः पद्मजिह्वाय नमः वासुवाय नमः पद्मलयाय नमः पद्माय नमः शुशुभे नमः सुसुप्तप्रदाय नमः सुतराय नमः सुदाय नमः धान्याय नमः हिरण्मयाय नमः लक्ष्मीन्ये नमः नित्यपूजिताय नमः आदित्याय नमः नित्याय नमः दीप्तिदाय नमः वसुदाय नमः वसुन्धरधारिण्ये नमः कमलाय नमः कान्ताय नमः कामाक्षिण्ये नमः अनुग्रहप्रियण्ये नमः बुद्धिन्ये नमः अनागाय नमः हरिवल्लभाय नमः अशोकाय नमः अमृताय नमः लोकशोकविनाशकप्रतिन्ये नमः धर्मनीलिन्ये नमः करुणीन्ये नमः लोकमन्त्रिण्ये नमः मन्त्रप्रियण्ये नमः बुद्धिप्रियण्ये नमः पद्मप्रियण्ये नमः पद्महरिण्ये नमः पद्मलयाय नमः पद्मसुखिन्ये नमः पद्ममुखिन्ये नमः पद्मधारिण्ये नमः पद्मनायिन्ये नमः रण्यिन्ये नमः देवीन्ये नमः पद्मिन्ये नमः पद्मनायकप्रियन्ये नमः पुण्यवल्लभाय नमः सुदुर्भुजाय नमः कन्दरूपिण्ये नमः भूषिताय नमः शिवाय नमः शिवकारिण्ये नमः सरस्वतीन्ये नमः दृष्टाय नमः पापनाशिन्ये नमः वरहरिण्ये नमः यशस्विन्ये नमः वसुन्धरिण्ये नमः हरिण्ये नमः सुमङ्गलप्रतिन्ये नमः वराहिण्ये नमः वराहलक्ष्मीन्ये नमः जयलक्ष्मीन्ये नमः मङ्गलदेवीन्ये नमः पशुप्रियन्ये नमः महादेवदेवीन्ये नमः श्रीमन्महाश्री कर्पकावतीदेव्यै नमो नमः महादेवी चतुर्भ्ये विष्णुपत्ने महादेवी चतुर्भ्ये शुभपत्ने सुतन्नो देवी प्रचोदयात् ॐ पुष्पं वेद पुष्पमाण सुन्दवा पुष्पं पुष्पमाण भवति एवं वेद यो आयतं वेद आयतवान् भवति वेदोत्तरं